इतनी खुशी मुझे आज तक। What the fuck? First blood. चार बार बोले हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने। First blood. छह साल मॉस्को, पैसा बर्बाद पहन चोर। म्यूजिक First blood. इतनी खुशी मुझे आज तक। पेलीची नागिन निकाली, मुन्ना पे डोळा लागला। First blood. खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।